कइसे साले चकचिक चकचिक करथे कोई टूरा चकचक हे? ए कहाँ के पगला बरोबर लगथे टूरा? ए! कस रे अंधरा? या। मैं तो चकचकहा दिखथों रे। त नहीं, का का दिखथे, जेती तेती देखत देखत रेंगत हस, चकचिक चकचिक। त कइसे चकचकहा नहीं कहाँ, कइसे कहाँ? अरे बाबू, कहत लगे मोला कुरलू गांव के हाँ, हाँ। कोचरू मंडल। ओ दिखथस कोचरू। सुन ना। हाँ। ते कोचरू मंडल आस, त कहीं करे हस? का करथस? अभी ते मोर पावर ला देखे नहीं हस। त देखाबे तब तो देखहूँ जी पावर ला। मैं कहूँ मोर पावर ला देखाहूँ नहीं। अच्छा। ते बइहा जाबे। मैं हाँ? हाँ। कइसे? अरे बाबू, सुन। सुनत हूँ। ए साल के पंचवर्षी में हाँ, हाँ। यहाँ सरपंच में खड़े रहे। हैं? ते सरपंच में खड़े रहे? हाँ। हाथ मिलान यार, मोला कुछ नहीं दे सकते, अपने गांव का आदमी हो के निपोर। ते सरपंच में खड़े रहे? हाँ। तहन का होइस? सरपंच में खड़े रहे। त सरपंच में खड़े रहे, त अइसे कहत हूँ। सरपंच में खड़े रहे। त सरपंच में खड़े रहे, त अइसे कहत हूँ, का होइस? का होई भाई, सरपंच में खड़े रहे हूँ। हाँ, हाँ। खड़े रहे हूँ। हाँ, हाँ। खड़े रहे हूँ। अरे मोरे बाप, खड़े रहे तेखर बाद का होइस कहत हूँ। खड़े रहे हूँ, खड़े खड़े गोड़ ह पिरइस, तहाँ चुपचाप बैठ गया। आ ले, बैठ गया का? कोनो पैसा दिस होई सट ले, बैठ जा किस होई, बैठ गया। सुन। हाँ। ते कइसने कहिथस? अउ मोर ना गांव जाबे। हाँ। गांव जाबे, कोनो भी पूछ ले। जानथस का कहिके? तोला? हाँ। अच्छा। कोनो नहीं जाने, गांव नहीं रहो। हाँ, तेरे साले फेंकू। तो मैं बने बता, तो कोनो नहीं जाने। पूछबे भार। अच्छा, ये बता। हाँ। काली कहाँ गे रहे? काली? हाँ, हाँ। मोला के? हाँ। मोर रोज दौरा। दौरा? रोज दौरा। कति कति के? सब कोत के दौरा। ओकर बाद हाँ। जेन गांव भी मैं जाथंव, अइसे? भारी स्वागत। भारी स्वागत। विचित्र स्वागत। चप्पल ल गचकात होही। अच्छा, स्वागत कइसे वाले स्वागत? कालीच के बात हरे। हाँ, हाँ। मैं हाँ निवासपुर गे रहेंव। अच्छा, निवासपुर। हाँ। हाँ। अब उहाँ के मनखे मन ला पता चलिस। अइसे? मोला आवत हे कहिके। अच्छा, तोला आवत कहिके पता चलिस? ओमन जब जानिस। अच्छा, अच्छा। अरे, भारी स्वागत। क्या? हाँ। सही का? जब मोला आवत हे कहिके जानिस नहीं। हाँ, हाँ। त उहाँ के दाई मन। अच्छा, दाई मन। उहाँ के बहिनी मन। बहिनी मन। संझा के बेरा रहे। हाँ। मैं जब गया था। अच्छा, शाम का। शाम का। हाँ। अउ जब मोला आवत हे कहिके जानिस नहीं। हाँ, हाँ। त मोर स्वागत में। हाँ। बहिनी मन। अच्छा। दाई मन। हाँ, हाँ। रस्ता के दुनों कोत। दुनों कोत। मोर स्वागत में बइठे रहय। अइसे, मतलब, तोर अगोरा म बइठे रहय। मोर अगोरा म बइठे रहय। अच्छा। जइसे जइसे मैं आगू बढ़त जांव। अच्छा, थोड़ा थोड़ा। थोड़ा थोड़ा। धीरे धीरे। धीरे धीरे। हलू हलू। हलू हलू। हाँ। दाई मन। हाँ। बहिनी मन। अच्छा। तीन तीन खड़ा हो गए। का चीज बा? मोर स्वागत में। चल बा, कुछ भी बोलता, स्वागत में तीन तीन खड़ा होई। चल, स्वागत करे ना, हाँ। त का का करे? वाह, ते नहीं जाना? हाँ। आज तक दुनिया भर में हाँ, हाँ। स्वागत में ताली बजाथे। ताली बजात महूँ देखे, महूँ बजाथों कोनो आथे त। है नहीं? हाँ। लेकिन मोर स्वागत में अच्छा। वो दाई मन हा दाई मन हा। ताली छोड़ दे हवय। अच्छा। अउ अपन पेट ला बजावत हे। पेट ला बजाए? हाँ। अरे दादा। अपन पेट ला बजावत हे। ते के हे था, ताली छोड़ के पेट ला बजाए। पेट ला बजावत हे। भारी स्वागत यार तोरो। अब ओकर बाद हाँ, हाँ। जानेस? हाँ। आनी बानी फटाका। अच्छा, फटाका घलो लाए रहे? कोनो ढाय कर। अइसे? कोनो ढक, ढक, ढक। एकदम अकन वाले। अउ कोनो कोनो बेर पूरा दे। हाँ, सीधा के भी कोई बे, हाँ। जानता तो मंडल के दुकान के होही। हाँ। सीधा सीधा फटाका रखथे, लइका मन ला लुढ़ा लुढ़ा के दे देथे। ओकरे बाद पूरा दे। हाँ। अउ हाँ। जइसे मैं धीरे धीरे बढ़त जाऊं। अच्छा, धीरे धीरे बढ़त जा। हाँ। हाँ। मोर स्वागत में। अच्छा, तोर स्वागत में। दाई मन। दाई मन। बहिनी मन। बहिनी मन। जेन लोटा में पानी रहय। हाँ, हाँ। ओ लोटा के पानी ला ओरइस तन। अइसे? हाँ। तोर स्वागत में? मोर स्वागत में। हाँ। अइसे मोर पावर बे। मुड़ी मोर छे कि कते डहर ओर छे? हाँ। नहीं, अइसे कहूँ, ओला भी तो का अइसे कहत रहे। रहा ते मेर। अच्छा, हाँ, ते अइसे रहा ते मेर से ओरछे। हाँ, तो मोर स्वागत हे। हाँ, हाँ, तोर बिकट स्वागत भाई। विचित्र पावर हे वो। हाँ, मैं जानत हँव यार, तोर पावर बिकट हे। सुन। हाँ। जब 5-5 कोस के लइका मन रोथे। लइका मन रोथे। लइका मन रोथे। हाँ। ओकर महतारी किथे। पी पी लाही तोला किथे। ओतका नहीं रे। का? ओकर महतारी किथे। हाँ। बेटा, हाँ। चुप हो जा रे। चुप हो जा। कोचरू मंडल आवत हे। आवत हे। अउ जइसे मोर नाम ला सुनथे, हाँ। लइका मन कलेचुप हो जाथे। कलेचुप? हैं? अतेक डर्राथे? ते भले घर के डौकी लइका मन ह मत डर्राय, बात अलग हे। हाँ, छोटू? हाँ भाई। ए, तिही टूरा तो आय का कल हमर गाँव गे रिहिस भाठा डहार? हाँ, इही टूरा, इही टूरा कल कुटकुट ले मार खाए ना, हाँ। वो नहीं सुधरे हे। ते मैं देख पूछत हँव। ओए! कइसे? तोर बहुत शौक हे स्वागत कराए के? तैं हे ना, तोर स्वागत कराना हे, त मोर गाँव म तैं ह दुबारा आबे। समझ गेस ना? त मैं करहूँ तोर स्वागत ला। चल, ते देखबो। गलती हो गे दादा, अब दुबारा गलती नहीं होवय। अच्छा, अब समझेंव मैं भइया, तोर कइसन स्वागत हे उहाँ, कइसन के फटाका हे, हैं? कइसन के ताली हे, अउ कइसे पानी उछले बेटा, सब समझ गेंव मैं, हाँ। तब होय रे, हाँ, इतना मार खाए के बावजूद भी आदमी नकटा नकटा। ओसना बात ना हे रे। तो? ओमन आइस नहीं। हाँ, हाँ। त मैं हा ए पाय के डर्रा गेंव। का पाय के? मैं समझेंव माछी मार के हाथ ला काबर गंदा करहूँ। अच्छा, एकर सेती छोड़ देते हैं। ओकर पाय छोड़ दे। अच्छा, अच्छा, अतेक पावर वाले। अतेक पावर? विचित्र पावर। तब हो? अरे गाँव में, हाँ, हाँ। अरे ब्लॉक में, हाँ। मोर कस कोनो नहीं पढ़े हे। अच्छा, एक गाँव में, ब्लॉक में मोर कस कोनो नहीं पढ़े हे। ए देखथस गा, ए कहीं दिखथे। आले अब ये स्कूल ला देखे नहीं। अच्छा, तभो कतेक पढ़े होबे? मैं? हाँ, कहाँ तक पढ़े हस? पूरा पढ़ डरे हँव। पूरा पढ़ डरे? पूरा पढ़ डरे हँव। हाँ। हाँ। कहाँ से कहाँ तक? कलम के क से लेकर हाँ, हाँ। ज्ञानी ज्ञान, हाँ, सब पढ़ डरे हँव। इतना गधा आदमी, अब पढ़ डरे कहाँ सब ला? अरे, अतका पढ़े हँव हाँ। कि जतका मोर गाँव के बिजली बिल हे, हाँ। मही पटाथँव। तें पटाथस? हाँ। कइसे टाइप के पटाथस भाई बिजली बिल ला? सब घर जाथँव। हाँ, हाँ। बिजली बिल मांगथँव। मांगथस? अउ जहाँ पटथे नहीं, हाँ, हाँ। वहाँ धर के पटाथँव। अरे, तो हम भारी ताकत वाले आदमी भाई। बड़ा मोर दिमाग हे। है ना? भारी दिमाग। कइसे? गाँव में कहूँ कुछ पूछथे नहीं, हाँ। त सबले पहिली मोरे तीर आथे। गाँव में सब पूछथे, सबले पहिली तोर करा आथे। हाँ, पूछे बर। का चीज ला पूछे बर आथे? कुछु भी समस्या हे। अच्छा, हमर बाई नहीं मिलत हे, पूछो बताबे। अब नहीं बताहूँ कहाँ? हैं? हाँ, सब बता दूँ। काली मार परे यार, 2 दिन होगे गाँव चल दे, दिखत नहीं हे। नहीं दिखत हे नहीं? हाँ। अब इन मैं कइसे बतावँव? एकर बाई हा 2 दिन ले मोर घर घुसरे हे कहिके। कहीं केहे का जी? नहीं। हैं? मैं कहत हँव, हाँ। यदि कहूँ तो जेन पूछबे नहीं, हाँ। वो सब मैं फट ले बता दूँ। सुन ना। हाँ? अइसे कथँव भाई, हाँ? बाई नहीं मिलत तब तक मैं तुँहरे घर आ जातेंव का? इखर घर के भौजी घलो बने। आ जातेंव, अइसे कहत रहेंव। ये गड़बड़ा दिही हे। अरे भइया, हाँ। मैं तोला ये कहत रहेंव, हाँ। तोर तीर कहूँ कुछु समस्या होही, मोर कर समस्या या फिर तोर मेर कुछु प्रश्न होही, हाँ, हाँ। ओला तैं मोला पूछ। अच्छा। मैं तोला तुरंत बताहूँ। तुरंत? कुकुर वाला, हाँ। हाँ। अच्छा, ये बता। हाँ। ये कुकुर मन ह। हाँ। तोर टाइप के? नहीं, मतलब कुकुर मन ह अइसे करके काबर सुसु करथे? ये पूछथस रे। हाँ, छोटे से प्रश्न। सिंपल से बात हे। है ना? सिंपल से बात। अरे तो बता ना भाई, कइसे काबर अइसे करथे? देख। हाँ। कुकुर ला कहूँ नांगर फांदे रिहिस होही। अच्छा, फांदे रिहिस होही। नांगर कहूँ फांदे रिहिस होही। हाँ। ओला लोहा लग गे। अच्छा। ओकर सेती कुकुर मन हा अइसे करके मुतथे। बात तो जा कहा, कभू तोर बबा हा नांगर ला फांदे हे, ते लोहा लगही, कुकुर ला लोहा लगही का? हैं? अच्छा, अब समझ गेंव मैं हा। कुकुर ला नहीं। हाँ। खुरहा गे रिहिस। मर गेंव गा। अरे कुकुर ला नहीं आय, गाय गरुवा ल खुरहाथे। कइसे आदमी हे? सुन, भारी जानथों जानथों का, मैं बतात हूँ। ले बता। कुकुर मन के नहीं। हाँ। सामाजिक बैठक होइस। कुकुर मन के? हाँ, वो कटाकट एकदम भीड़। अच्छा। एती ल ओ हाव करे, एती ल ओ हाव करे। अच्छा। वो गौंटिया घर के कुकुर हो कहे। हाँ? वो चारों मुड़ा बइठे रहय कुकुर कट कट ले। बैठक ऊपर बैठक चलत रहय, कोनो कहत अइसन में नहीं बने। अरे बाप रे। कइसे होगे? हमन जात रथन कोनो मेर दीवाल उवाल में कहीं करथन, आय? दीवाल ह गिर जथे, भिथिया ह ओदर जथे, अउ हमर कुकुर प्रजाति ह कम होवत हे, कुकुर के संख्या कम होत हे। अइसे कहिके ना, उखर समाज वाले मन अध्यक्ष जेन बने रहय ना, अध्यक्ष सचिव तेन मन कथे, "देख, अइसन में नहीं बने, अउ उहू काम ला रोकना ठीक नहीं हे।" त कइसन बनही? त वो कथे, "बाबू, एक गोड़ में पहिली भिथिया ल थेभ ले, ताकि वो गिरे झन," कहिथे, लेड़गा। अच्छा। भिथिया ल थेभथे अइसे, गिरे झन कहिके। अच्छा। भारी अक्कल वाले बता। अरे, तहूँ दिमाग वाला हस जी। कभू कभू दूसर के ले लेथों मैं, मोर का वइसे नहीं हे ज्यादा, दूसरे के धरथों। अइसे? हाँ। ए, सुन ना। वो दिहा वहाँ नाचा होत कहा गइस हवय? कहाँ? वहाँ, रायपुर वाले जो नहीं हे? हाँ, हाँ। वो महतारी कोरा। हाँ, महतारी कोरा। गौतम चौबे। हाँ, महाराज। महाराज। ओकर नाचा लगे कहाथे। कहाँ? एहे में देउर गाँव मा। अच्छा, देउर गाँव मा? हाँ। ठीक, ठीक। त देखे जाबो का? जाबो ना भाई, देखे जाबो? हाँ। चलो तो चलो।